पूजन विधि केर बरसी सामान्य काल केर 34वां एतवार क्रिस्त राजा केर परब नवंबर महीना केर 20 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल अध्याय 23 वचन संख्या 35 से 43 तक। आदमी मन ठड़ाई के ई सो देखत रहाई। मुखिया मान ई कही के यीशु के हंसी ठट्ठा करात रहाई, ई दूसरा मान के तो बचालक, अगर ये ईश्वर के ख्रिस्त और ओकर चुनाल जान है के तो अपने के बचाओ। सिपाही मन हो यीशु के हंसी ठट्ठा कर लाए। वो मन पासे जाए के ओके सिरका दे के कहत रहाए, अगर तोय यहूदी मनाक राजा है किस तो अपने के बचाओ। यीशु के मुड़ ले ऊपर लिखल रहे ये यहूदी मन के राजा है के। क्रूस ऊपर टांगल बदमाश मन में से एक जन ये लेखे यीशु के निंदा करत रहे, तो ख्रीस्त है किसनी तो अपने के और हमरे के हो बचाओ। मगर दूसरा जन के डांट के कहला, का तो के ईश्वर के रहो डर नखे तो हो तो वह सजाई उठाथिस। हमार सजाई न्याय मुताबिक है के, कारण कि हमरे अपन करल काम के फल पावा थी, मगर ये आदमी कोनो दोष नहीं कई रहे। तालेक वो कहलाक, ये यीशु जेखन रौरे अपन राइज में आवाब तो मौके यही करब। यीशु के कहलाए, मोय तो के सत्य कहा थो आई जे तोय मोर संगे स्वर्ग राइज में होबे। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज के सुसमाचार के मुख्य विषय ये है कि जे लेके एक पश्चातापी डाकू क्रूस ऊपरे से देवाल ख्रीस्त राजा के क्षमा और मुक्ति के वरदान खुला दिल से ग्रहण करलाक। वह नियर पछतावा कर के ये वरदान के ग्रहण करे, चाहे खराब डाकू लेखे ओके अस्वीकार करे, हमार ऊपरे है। छोटका कर में कहा होले ख्रीस्त राजा के देवल मुक्ति के स्वीकार चाहे अस्वीकार करे, मुक्ति के वरदान के स्वीकार चाहे अस्वीकार करे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज जब हमरे महाराजा ख्रीस्त के परब मनाथी, सुसमाचार पाठ हमार सामने ऐसन राजा के एक तस्वीर खींचेल जे दुई जन डाकू मन के माझे क्रूस ऊपरे ठोकल जाय रहे। सुसमाचार पाठ हमरे के बतायल कि ख्रीस्त राजा, राजा मन के राजा अपन प्रजा मन के यानी हमरे मन के बचाए के लगिन ना खाली क्रूस ऊपरे ठोकाई के क्रूस ऊपरे ठोकाई जाए के बाथा फिरा सहलाई, मगर दुई जन डाकू मन के माझे क्रूस ऊपरे टंगाई होए के अपमान निंदा और बेइज्जत के भोगलाए। ख्रीस्त राजा के राजगद्दी यानी सिंहासन है के क्रूस और उकर मुकुट है के राजा के मुकुट नहीं, कांटा के मुकुट। दुनिया के राजा मन के बचाए के लगिन उकर प्रजा मन चाहे सिपाही मन अपन जान देवेन, मगर ख्रीस्त राजा, राजा मन के राजा, दुनिया के राजा अपन प्रजा मन के यानी हमरे मन के बचाए के लगिन खुद अपन जान देलाएं, क्रूस ऊपरे अपन जीवन के बलिदान देलाएं। कितना फर्क। आज के सुसमाचार पाठ बतायल कि जेनियर अपन प्रेरितिक काम बेरा ख्रीस्त राजा पापी, सामाजिक गुनाहदार और गिरल पड़ल आदमी मन के खोजे और बचाए के काम कर रहा है, वो है। असीम दया के काम के क्रूस ऊपरे अपने खुद भयानक बाथा पीरा से तड़ेब तड़ेब के मोरेक जात रहे से बेरा हो वो काम के जारी रखलाए। ख्रीस्त राजा एक भला चरवाहा लेखे अपन हेजल बेड़ाल भेड़ी मन लगिन अपन असीम दया के काम जीवन के आखिरी घड़ी तक करते रहलाए। क्रूस ऊपरे भयानक दुख भोगेक बेरा हो अपन हेदना के डाकू जब पछतावा के भाव प्रकट करलक तब उकर ऊपरे दया, क्षमा और मुक्ति यानी स्वर्ग राज के अनंत सुख चैन के वरदान बरसालाई। ईसन जियत नमूना देवे के द्वारा यीशु आज हो हमार दिल के राजा बने। एक ऐसन राजा जे एक पछतावा करैया डाकू नियर कठोर से कठोर पापी मन के दिल के हो अपन असीम दया से जीते पारेन। आज के सुसमाचार पाठ में हमरे तीन किस्म के आदमी मन के देखील। पहला यहूदी धर्म के अगुआ मन जे मन यीशु के हंसी ठट्ठा करत रहाए क्रूस के हेठे। दूसरा किस्म के आदमी मन यीशु संगे क्रूस ऊपरे ठोकल खराब डाकू जे कहलक कि अगर यीशु सचमुच में मसीह है काए होले क्रूस से नीचे उतर के अपन पावर देखाओ, अपन शक्ति दिखाई देवो और अपने के बचाओ और दुयो डाकू मन के बचाओ। ऐसन चुनौती देलाक वो खराब डाकू यीशु के। तीसरा किस्म के आदमी मन है काए उकर बगल में ठोकाल एक पश्चातापी डाकू नियर जे अपन संगी डाकू के गिरियाई के डाइंट के दुयो जन के महादोष के स्वीकार करलाक और यीशु के निर्दोष साबित करलाक। अध्याय 23 वचन संख्या 41 के अनुसार। असल जीवन में हमरे हों एक तो पहला और दूसरा दर्जा के आदमी मान लेके होविल, चाहे तीसरा दर्जा के भला डाकू लेके होविल। भला डाकू अपन व्यवहार में दिखाई देला कि कितना घोर अपराध चाहे खराब से खराब काम कर ले हो, अगर क्यों जीवन के आखिरी सांस ले जग बेरा पछतावा करेल होले हो दयालु प्रभु ओकर ऊपरे दया करबे करें। असल पछतावा केर कहियो देरी नहीं होवेल। सेकर से हमरे हो भला डाकू केर विश्वास धैर्य के कितना देरी होले हो काहे पर हे यीशु जे कन रौरे अपर राइज में आवाम से कन मोखो यही कराब। वचन संख्या 23 अध्याय 23 वचन संख्या 42। तब यीशु कहबाई मोय तो के सत्य कहा थो आई जे तो हो मोर संगे स्वर्ग राइज में होबे। वचन संख्या 43। कितना दिलासा और कितना आश्वासन, कितना आसरा भरोसा के वचन है के एखन हो राजा मन के राजा यीशु हमार दिल के कठोरता और निठुरई के अपन दया और क्षमा से जीते खोजन। अगर हमरे हो वो पछतावा करैया डाकू लेखे अपन पाप दोष स्वीकार करके ओकर दया के सिंहासन जाब जहां हमरे के दया मिलबे करी। का हमरे एखन तक अपन दिल के कठोर बनाए के स्वार्थ, बेईमानी, मतवारी, झगड़ा झट्टी, अनमेल, अशांति, खराब काम और बेमतलब के जीवन में डूबल ही की, बेमतलब के जीवन में डूबल ही की होले का ओकर दया हमार दिल के कठोरता के पिघलायक नहीं परी की? का ओकर दया हमार दिल के कठोरता के पिघलायक जरूर परी की नहीं? हमार दिल में पछतावा के भावना जगायक पारेल की नहीं? अगर दया केर चलते, उकर दया केर चलते अगर उतना भयानक डाकू केर मन फिराव होला होले, हमर का लगे नी होए परी? तनिक सोचा, जेकन हमरे क्रूस पर टंगाल यीशु राजा के रूप में नाजाहिर करील, सेखन यही चुनौती हमार सामने रखल जायल। एक तो ओके हमार दिल के राजा मान के ओके और ओकर राज के गुण जैसन के निस्वार्थ प्रेम, दया, क्षमा, सच्चाई और भाईचारा के हमार जीवन ऊपर शासन करे देवेक, और नहीं तो इकर विरुद्ध जाई के खराब डाकू के काम करे और इकर विरुद्ध गेले हो भला डाकू लेखे पछतावा करे। हमरे मन का खराब डाकू लेखे आ क्रूस हेठे हंसी ठट्टा करैया यहूदी धर्म अगुआ मन और सिपाही मन लेके अपन दिल के कठोर बनाए के अपन खराब जीवन में आगे बढ़े खोजिल की। जब हमरे खराब डाकू यहूदी अगुआ मन और सिपाही मन लेके बानिल, तब यीशु के क्रूस से उतीर आवे कहिल और अपने के और हमरे के हों सब किस्म के विपरीत और खतरा से बचाए के लगिन चुनौती देविल। बेकार माने हमरे आराम से जिए पारब, कोनो दुख तकलीफ नहीं रही। हमरे कभी कभी माने मान सोचिल कि प्रभु हमरे के सब रकम के दुख विपरीत झमेला झंझट बेमार सेमार और मरण से हम बचाता ही होले वो के पूरा विश्वास करती। यीशु ऐसा राजा ना लगाए जे अपन शक्ति और अधिक शक्ति और अधिकार के अपन फायदा लगिन व्यवहार करता है। अगर वो अपन अधिकार के अपने के बचाए के लगिन चाहे क्रूस से उतर आवे के लगिन व्यवहार नहीं कर लाए होले हमरे के सब विपरीत से सब खन बचाए के लगिन और आराम देवे के लगिन अपन अधिकार के व्यवहार करवाएंगी। वो तो ऐसा राजा है काई जे दूसरा मन के बचाए के लगिन अपन जान दिलाए। हमरे खाली अपने के बचाए के काम में व्यस्त ही कि दूसरा मन के हम बचाए के लगिन कोनो काम करिल। तनिक विचार करो, ये खान बात तो हमार ऊपर पड़ेल। एक तो पछतावा कर के भला डाकू लेके क्रिस राजा के देवाल क्षमा और मुक्ति के वरदान झोंके, नहीं तो अपन दिल कठोर बनाए के ओकर दया और मुक्ति के अस्वीकार करे। हमरे एक तो पछतावा करैया डाकू लेके है कि नहीं तो हंसी ठट्ठा करैया डाकू लेके है कि। एक तो क्रिस राजा के दया क्षमा और मुक्ति के गुण के अपन दिल में दिल के मुक्ति से एक तो क्रिस राजा के दया क्षमा और मुक्ति के गुण से हमार दिल के जीते देविल, नहीं तो पाप बुराई खिसको खराब इच्छा इत्यादि के हमार दिल ऊपर राइज करे देविल। खराब डाकू अपन संगी डाकू के बारे सोच रहे होई, हमर लेके हैं घोर अपराध में धराई जाल और क्रूस के मरण सजाई पावल आदमी यानी यीशु स्वर्ग राज के इनाम कैसन देवे परी देवे परी की। वो सोचला कोई ओकर संगी डाकू के विचार भकवा बुद्धि है कि ओकर दिमाग खराब हो जाए। वो सोचला ऐसा सोचला कोई असल में खराब डाकू केर हैं दिमाग खराब रहे। अगर वो अपन उल्टा सोच के दबाई के अपन संगी लेके पछतावा करके कहा था, हे यीशु जेकन रौरे अपन राई में आवा से कन मोखो यद खराब होले जरूर बैच रहा तक। आइज क्रिस्त राजा परब दिन हमरे हमर स्वर्गीय राजा केर दया और स्वर्गीय राजा केर दया केर राजगद्दी ठीन आई। आज ओकर राज केर गुण से चलल जाए केर वरदान मांगे हमार लगिन कितना उचित है के कितना पापी रहले हो पछतावा कर के ओकर क्षमा के ग्रहण कर ले हमरे हो ओकर राज के नागरिक बने पारब। अगर हमरे क्रिस के अपन दिल के राजा मना थी और जुलूस बेरा क्रिस राजा की जय कही के नारा लगा थी होले ओकर दया क्षमा और मुक्ति के गुण मान के सब मनवा मान के दिल में बुनेक हमार कर्तव्य है के विशेष करके जे मन खराब डाकू लेके पाप के डहर में his जाए। का हमरे ख्रीस्त राजा के राइज लगिन लड़ैया सिपाही है की अगर है की हले पापी, हेजाल बेडाल, शोषित, गिरल पड़ाल, सामाजिक गुनाहदार, खराब डहर में हिटल और बदमाशी काम में धराई जाल आदमी मन के बचाए चाहे वो ठीक डहर में लाने कोनो काम कराती की। अगर खरे जाओ होले यीशु के जेले के करलाई हमरे के आदमी मन हंसी ठठा अपमान निंदा करबाई और सताइक भी परें। वो मन खराब डाकू लेके दुनिया के सब झमेला मन के समाधान करके देखाए कहबाई हमरे के, मगर क्यों क्यों भला डाकू लेके भी आदमी मन रहबाई जो भी कमती संख्या के जे मन कहबाई सचमुच ये आदमी धर्मी है के हमरे रहती होले उतना निंदा सहायक नहीं पड़ती। होले रावरे कौन राजा के सिपाही है कि थानिक विचार करो। बिनती हे ख्रीस्त राजा रावरे के महिमा और जय जयकार हो। आइज मैं पछतावा के भाव धैर्य के राउठी नवात हूँ। मैं अपन ऊपरे रावरे के पूरा अधिकार के मनात हूँ। मोर दिल ऊपर राइज करो आओ, मोर दिल के राजा बन जाओ और अपन असीम दया से मोर दिल के कठोरता के पिघलाई देऊ और मौके बचाओ। ये यीशु जेकर रावरे अपन राइज में आवाब तो मोखो याद कराब। आमेन।